संगवारी हो, आप मन हा तो संगवारी हो, आप मन हा थंबनेल अउ टाइटल से देख के जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन ह स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो अभी हमन ह चढ़े हन छत, अउ रोज हमन ह छत चढ़थन। त आज माँ भी चढ़े संगवारी हो, तो आप मन ला दिखावत हव। तो माँ तको यही छत चढ़े हेवय। जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो शाम हो चुके हे अउ हमन ह चढ़े हन छत। मैं तो रोज चढ़थंव, लेकिन आज माँ भी ह छत चढ़े संगवारी हो। तो देख सकत हव, बैठे हवय, साल ल ओढ़े, ठंड हे कहिके। जय जोहार बहिनी हो। ठंडी में काय करबो, ये दे दिन ह तको डूबे ल धर लिस, छत में साल ला ओढ़े बैठे हन, काय करबो? हाँ। चाय भी पीबो। तो संगवारी हो, अभी मैं चाय नहीं बनाया, चाय बनाहूँ। अउ फिर मैं ये माटी संगवारी हो, अउ ना खातू ह बारी में हेवय, त फिर अभी हमन ह एला मिला के गमला मन में डारबो, धान पेड़ मन ला लगाबो संगवारी हो। तो चलो मैं चाय ला पी लेथंव, अउ माँ ह लाय ल जाही खातू ला, ओ दो बारी में हे, आप मन ला दिखावत हव जाए ले। तो वो दे सुखाए संगवारी हो, देख सकत हो खातू ह। तो ओला माँ लाही, ओकर बाद गमला मन में डालबो। तो चलो मिलथन संगवारी हो थोड़ी देर बाद। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर ला, अउ वीडियो लाइक करो। संगवारी हो, ऊपर आ चुके हंव। अउ गमला ला लाए हंव संगवारी हो, एदे एला धोए लागही एक बार। अउ एदे माटी अउ सिया हे तइसे लागत हे। डांस करो। खड़ी हो जा, खड़ी, खड़ी। और इधर देखो पहले, इधर देखो। बाय कर दे, बाय। और मंकी जैसे का कर रही है? तोड़ू, तोड़ू। बस, बस कर दो, बस। मुझे दे दो। बड़ी मम्मी को दे दो। बालों में लगा दे, बाल में। वेरी गुड। ये बस, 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 बस। स्माइल करो, इधर देख के स्माइल करो। स्माइल करके दिखा तो। स्माइल प्लीज सिया। टीथ दिखा दे, टीथ। संगवारी हो, एदे पेड़ पौधा मन आ चुके हेवय। अब हमन ह तैयारी करबो, अउ एमा हेवय खातू। तो चलो शुरू करथन। तो संगवारी हो, मेहा ए जगह पौधा मन बर माटी लाए रेहेंव, ओकर बाद ओमा मेहा मिलाए हवं खातू ला, जेन घुरवा वाला रहिथे ना खातू, तेन ला। अउ संगवारी हो, जइसे कि अगर नइ मिलावत रहिबे ना, नइ मतलब कि माटी ला चेंज करत रहिबे, तो न पेड़ ह मर जथे, अउ न जे माटी ला चेंज करत रहिबे ना हर 6 महीना या फिर साल भर में, तो फिर जेन पेड़ पौधा रहिथे तेन अउ मस्त होथे। तो ना मैं माटी ला पहले से सुखा दे रहे हव, काबर कि ओमा बहुत सारा बैक्टीरिया वगैरह रहिथे, तेकर नाम से। तो फिर एदे मैं भरत हव संगवारी हो, एमन छोटे-छोटे हावय गमला ह, अउ ना तिल्दा इल्दा जाबो ना तो बड़े वाला लाबो, ओकर बाद ओमा हमन ह एला डाल देबो। अउ जगह सिया अब्बड़ मस्ती करत रहिस संगवारी हो, बीच-बीच में आ जावत रहिस हे, देख सकत हव आप मन ह। अउ फिर मैं ह माटी ला डाल के ओमा पानी डाले हव, ओकर बाद एदे पेड़ पौधा मन ला डाले हव। जय किशन आए रहिस त यहाँ का ए, अइसे कहिके कहत रहिस हे, मतलब कि ओला बहुत ज़्यादा पेड़ पौधा से प्यार हवे ना, तो ओ ना बोलथे कि ना ये मर जही, ये मन कैसे सांस लिही, ऐसे ऐसे करके दुनिया भर के बोलत रहिथे। तो फिर संगवारी महू ह ज़्यादा ध्यान नहीं दे पावत रहेंव, लेकिन अब पूरा ध्यान देहूँ पेड़ पौधा में। अउ काबर कि ऊपर में चल देना तो ऊपर में पेड़ पौधा ला थोड़ा ध्यान देना मुश्किल हो जाथे। नीचे में रहना तो पूरा फुल तरीका से ध्यान देवत रहेंव, लेकिन अब लाहूँ नीचे में पेड़ पौधा मन ला। अउ ना पाम ट्री भी थोड़ा खराब होवत संगवारी हो, धूप में ओला नीचे में लाहूँ। अउ देख सकत हो लग गे मोर पेड़ पौधा मन ह, कैसे लगत हे कमेंट करके जरूर से बताओ आप मन ह। तो संगवारी हो, एमा ना स्नेक प्लांट लगाए हवं अउ गेंदा हरे हाइब्रिड वाला, अउ एक ठो रियो प्लांट हरे, जे नीला कलर, गुलाबी कलर के हे, अउ दो गुच्छा गुच्छा वाला का हरे, पता नहीं नाम ह। अउ ओ ह ना अंदर बाहर दोनों में लगा सकथे, जैसे टाइप से हेवे। अउ स्नेक प्लांट मन भी बहुत अच्छा लागथे संगवारी हो। अउ एदे जेन जेन बचे रहिस तेला लगावत हव। नीचे आ चुके हवन, अभी होइस हे भाई, अभी 6 बज गे, पेड़ ला लगावत लगावत टाइम हो गे। तो आधा पेड़ मन नी लगे संगवारी हो, आधा पेड़ मन ला ना कल लगाबो, अउ गमला भी लाए ले लागी, तो गमला लाबो ना त अउ लगाबो पेड़ मन ला। तो फिर चलो संगवारी, दिया जलाए के टाइम हो चुके हे, तो दिया जला लेथव, ओकर बाद आप मन से मिलथव। तब तक के लिए ब्लॉग में बने रहो। अउ आज गुरुवार हरे संगवारी हो, तो आज मैं हा घर के क्लींजिंग करहूँ, मतलब वही धूप मन ला जलाहूँ, तो ब्लॉग में बने रहो आप मन ह। त संगवारी हो, अभी खाना बनाए के टाइम हो चुके हे, अभी बजत हे 6:30। त मैं हा एती बर दाल ला रख चुके हव संगवारी हो, मिक्स दाल बनावत हव। अउ एती बर कराही ला चढ़ा चुके हव। अउ मैं बनाहूँ संगवारी हो आज सूखा भिंडी। तो फिर आज मैं रेसिपी दिखाहूँ, शायद तक आप मन ला नहीं दिखा, तइसे लागथे संगवारी हो, तो आप मन ह एक बार देख लो रेसिपी ला। तो फिर एमा का रहिथे ना, तेल ला थोड़ा से ज़्यादा डाले ले लागथे, जितना भूंजथन ओकर से ज़्यादा। तो फिर ओला तल के निकाले ले लागथे संगवारी हो, ये वाला भिंडी बनाते हुए सूखा के। तो चलो बनावत हव तेला दिखाहूँ, तो ब्लॉग में बने रहो आप मन ह। संगवारी हो देख सकत हव, ये है ना भुंजाने वाला हवय। तो थोड़ा से 2-3 मिनट में हो जी संगवारी हो, लाल लाल हल्का से। त एला ना मेहा निकाल दूहूँ, ओकर बाद मसाला मन ला भूंजहूँ संगवारी हो। तो अभी चाय पियत रहे हूँ। तो संगवारी हो, अभी दुए ठो बस में ये हे प्याज माँ हलावत हे, तेकर बाद में हा दिखाहूँ आप मन ला, कतना ठन प्याज डालना हे तेला। तो संगवारी हो, अभी तेल फिर से गरम हो चुके हे, निकाल दे रहे हो, काबर कि तला गे देख सकत हो भिंडी ह, ये तला गे देख सकत हो भिंडी ह, अउ तेल गरम हो चुके हेबे। तो अब मैं एमा डालहूँ जीरा ला अउ ये मसाला ला संगवारी हो। तो ना, ये ना एक पाव रिहिस होही भिंडी ह शायद तक, तो फिर एकर बर ना तीन ठो छोटे छोटे प्याज डाले हवा। अउ ये सीटी बाजत हे संगवारी हो। तो चलो मैं ह एमला करके मिलथव आप मन से। तो संगवारी हो, कढ़ाई गरम हो चुके हे। अब मेहा एमा डालत हे थोड़ा से जीरा अउ जेन हमर मन के लहसुन अउ प्याज के पेस्ट रहिस ना, तेला मेहा डालत हे संगवारी हो। मैं लहसुन भी डाले रहे हूँ, मैं शायद भुला गया हूँ। लहसुन ला काबर भुला ही जाता हूँ, मोला याद नहीं है मैं बताए बर आप मन ला, लेकिन लहसुन भी डाले हूँ। ओकर बाद ए जगह मेहा टमाटर ला काटत हूँ संगवारी हो, देख सकत हो, अउ मिक्सी में पीस के एला भी डालहूँ, तेकर बाद ओला दोनों ला अच्छे से भूंजहूँ। त संगवारी हो, देख सकत हो, एती बर भुंजा चुके हे प्याज ह। अब हमन ह डालबो टमाटर। तो वही साइज के दो ठो छोटे छोटे टमाटर ले रहे हो संगवारी हो, ओला पीस के ना मैं एमा डाले हो। अउ ना जितना टाइम प्याज ला डाले रहे हो, उतना टाइम लहसुन ला भी डाले रहे हो, मैं बोले बर भुला गे रहे हो। तो आप मन हा कर लो संगवारी हो। तो देख सकत हो मसाला ह हल्का सा ना संगवारी हो, मैं कम तेल डाले रहे हूँ, काबर कि ये है ना तेलहन तेल है तेकर नाम से। तो ये है भुंजा जी, ओकर बाद हमन हा मसाला। तो संगवारी हो, मसाला हा भुंजाइस हे, मतलब थोड़ा सा बाचे रहिस भुंजाए बर, तइसने ही मैं नमक डाले हूँ, ओकर बाद डाले हूँ धनिया पाउडर, हल्दी पाउडर अउ मिर्ची पाउडर डाले हूँ। ओकर बाद एला अच्छा से भुंजे हूँ संगवारी हो, देख सकत हो। एकदम टेस्टी लागथे संगवारी हो। एक बार आप मन ह बना के देखो, जेन नहीं बनाए हो तेन मन ह, अउ जेन बनाए हो तेन मन बताओ कि कइसना लागथे ये वाले सब्जी ह। ओकर बाद ढक ढक के थोड़ा से पकाए हव, अउ एकदम मोर सीक्रेट मसाला डालत हव संगवारी हो, एवरेस्ट के चिकन मसाला एकदम टेस्टी लागथे, का बताओ मैं। हर सब्जी में नहीं डाला, लेकिन ना ये भिंडी अउ चिकन विकन में डालथव, अउ इसे नॉर्मल अउ सब्जी मन में नहीं डाला। तो देख सकत हो बनावत हव। तो संगवारी हो, एला अब डाल देबो अतने टाइम। ऐसे में ना थोड़ा से भुंजाही, ऐसे में थोड़ा से मसाला मन एकर अंदर घुसही अउ एकदम सूखा होही अउ भिंडी ल डालबे त मसाला मन नहीं घुसे रहा, तेकर नाम से ना एला थोड़ा सा भुंजाही, ततने टाइम भिंडी ल डालबो अउ थोड़ा सा पकाबो, तहाने हे मसाला मन खुद सूख जाही अउ अंदर चल जाही। पकन दे संगवारी थोड़ा के अउ। अउ एती बर बन चुके हेबे, बंद कर देथन। एती भात बनत हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, इही जगह रखत हूँ आज के रेसिपी ला। तो चलो। तो संगवारी हो, आप मन थंबनेल अउ टाइटल से देख के समझ गए हो कि काकर शादी होने वाला है, अइसे सोचत हो आप मन ह समझ के। तो बता देथों संगवारी हो, काकर शादी होने वाला है। तो संगवारी हो, मोर ननंद, तो संगवारी हो, मोर ननंद माँ के भतीजिन के शादी होने वाला है। त माँ काय कहत हे माँ? काय कहिबो? जय जोहार संगवारी हो। शादी माने जाबो लग गे, अब कौमा माढ़ी ते। अब्बड़ दिन के इंतजार करत रहेन संगवारी हो शादी माने के, मतलब शादी होइस तेकर बाद से मैं दो एक ठो शादी माने हों अच्छा वाला, मतलब कि जा रहे वाला ऐसे टाइप से। तो अब ये तीसरा शादी हरे, मतलब एक साल बाद मानत हों शादी, है नहीं? अब तो फिर एकदम अच्छा फीलिंग है, देखबो, अब बहुत मजा करबो, मस्ती करबो अउ डांस करबो संगवारी हो। तो माँ ला पूछथन नाचही कि नहीं, मोला अब्बड़ हिचकी आवत हे आज। नाचबे कि नहीं माँ? नाचबो न, हमर भतीजी के शादी। हाँ। तो संगवारी हो, ओकर भैया से भी पूछ लेथन, का कहना चाहत हस ता? जय जोहार संगवारी हो। तोर बहिनी के शादी होने वाला है। हाँ, खुशी के बात है ना, नाचबो अब्बड़, शादी मानबो। हाँ। काकर मानबो, ई सोचते रहे ना, तो शादी माड़ गे, मजा आ गया। हाँ। जय जोहार संगवारी। तो संगवारी हो, तीर के शादी जब रहिथे ना, तेमा ना अउ ज्यादा मतलब कि मस्ती मजाक अउ मतलब कि बहुत ज्यादा अच्छा लागथे अउ मस्ती भी करे ले मिलथे तीर के शादी में। तो वैसे माँ के भतीजी मन के ऐसे शादी होते रहिस नहीं माँ, मतलब कि बहुत झन भतीजिन हे तो, त अब एकर सरोज के लग गे शादी। दूसरा भाई के। हाँ। फर्स्ट लड़की। हाँ। तो संगवारी हो, आप मन ला मस्त मस्त ब्लॉग देखे ले मिलही शादी के ओकर। तो फिर चैनल सब्सक्राइब कर लो, नहीं करे हो ते ना। तो चलो, तो संगवारी हो, आज के कमेंट के सिलसिला ला शुरू करथन। तो मैं बहुत दिन बाद कमेंट ला पढ़थव संगवारी हो, तेकर लिए माफी चाहत हव। तो मोला हिचकी आवत हे, तेला आप मन ह नजरअंदाज कर दू संगवारी हो। तो सबसे पहला कमेंट हे मोना सिन्हा के, कहाथे, "बहुत सुंदर दिखत हस दीदी ये साड़ी में।" तो धन्यवाद बहिनी, ऐसे ही नया नया रेसिपी लाना दीदी। तो मैं जरूर से लाहूँ बहिनी, अउ मोर वीडियो मन ला पूरा पूरा देखे करा। ओकर बाद हे गीतू वर्मा के, "बहुत बहुत धन्यवाद आपका ब्रेड पकौड़ा के लिए, और साड़ी बहुत सुंदर है दीदी।" तो बहुत बहुत धन्यवाद, लेकिन वो ब्रेड पकौड़ा नहीं रहिस हे, वो हा ब्रेड पिज्जा रहिस हे। शशि शर्मा कहाथे, "बहुत सुंदर है आपके साड़ी और ब्रेड।" धन्यवाद। ओकर बाद लोकेश साहू कहाथे, "बहुत सुंदर है दोहा।" तो पिज्जा ला कहाथे, धन्यवाद आप ला। ओकर बाद हे गुलशन श्रीवास के, "दीदी चार पहिया ह तोर दहेज में मिले हे का?" तो मोर दहेज में चार पहिया नहीं मिले, मोर पति देव ह ले हे कार ला, ओकर ओ ले हे जी संगवारी हो। लोकेश साहू कहाथे, "जय माँ काली, जय माँ काली।" एके एडिट कहाथे, "चीला रोटी मजा आगे दीदी।" तो मजा आगे, अब्बड़ खाथन संगवारी हो हमन ह एक दू दिन के आड़ आड़ में। एके एडिट कहाथे, "नहीं खाए हों दीदी ये रोटी, लेकिन देख के अच्छा लगत हे, बहुत मजा आथे।" तो हाँ भाई, बहुत अच्छा लागथे ओहा, अउ पेट के लिए भी अच्छा है। अउ जेन ह पतली होना चाहथे, तेनो मन ह खा सकथे रोटी के जगह सूजी वाले चीला समझ ला, चीला ला। वर्मा कहाथे, "बहुत अच्छा चीला रोटी, अभी नवा चाउर के बात ही क्या कहना।" तो सही बात हरे, नया चावल के एकदम अच्छा लागथे। शशि शर्मा कहाथे, "मस्त बना है चीला रोटी।" तो धन्यवाद। ओकर बाद हे मोहन वर्मा के, "बैंक बैलेंस है ना श्रेया जी?" तो कैसे नहीं रही, सबके रहिथे। संदीप वर्मा कहाथे, "मोटी हो रही हो पहले से ज़्यादा।" तो मोटी तो हो सकथे होवत होहूँ, आप मन ला चेहरा देख के लगिस होही, लेकिन मोर में कमजोरी आ गई संगवारी हो, तेकर नाम से थोड़ा सा मोर चेहरा मोटा मोटा लगत होही आप मन ला। एके एडिट कहाथे, "सुपर दीदी।" तो धन्यवाद। बाद हे जयश्री वर्मा के, "पहली मैं देखे हँव।" तो धन्यवाद दीदी। शशि शर्मा कहाथे, "वेरी नाइस।" तो धन्यवाद। तो गीतू वर्मा कहाथे, "बहुत सुंदर है आपके पशु पक्षी प्रेम, देखकर अच्छा लगा। कई लोग तो इसे मार देते हैं, गलत बात है।" तो सही बात हरे, बहुत झन मन मार देतिस, लेकिन मैं रखे रहे हूँ अउ मन ह मस्त चल भी दिस। लेकिन एक झन मर गे संगवारी हो, काबर कि ना ओला कुत्ता पीछे से दबा दे रहिस ना, तो ओकर पैर मन नहीं चलत रहिस हे, त वो तड़प तड़प के मर गे। सीमा साहू कहाथे, संगवारी, हम लोग भी जाएंगे, सोच रहे हैं, टोटल कितना खर्च आया था, बता सकते हैं क्या प्लीज? तो टोटल खर्चा हमर मन के 1 लाख से थोड़ा सा ऊपर आए रहिस हे, तो आप मन मान सकत हो 1 लाख। तो हमन ला ना संगवारी बहुत ज़्यादा खर्चा हो गे रहिस हमर मन के, काबर कि होटल रूम मन भी बहुत ज़्यादा महंगा महंगा ले रहेन हमन हा। अउ है ना, पर्सनल गाड़ी भी रहिस हे तेकर नाम से खाना पीना में बहुत पैसा जावय संगवारी हो। हमन हा फोटो शूट भी करवावत रहेन बहुत सारा, मतलब कि कैमरामैन के साथ, कैमरामैन भी रहिस हवय, तेकर बहुत फोटो वोटो खिंचवाएन अउ एक्टिविटी करन न, तेकर मन के तो हर चीज़ के रेट ह 500 से ऊपर ही रहय। तो इसी से करके बहुत ज़्यादा खर्चा आ गे रहिस हे। अउ शॉपिंग के नो है संगवारी हो, ओमा बिल्कुल भी शॉपिंग के पैसा ले ऐड नहीं करत हूँ मैं 1 लाख में। वो सिर्फ जेन खर्चा होय ना वहाँ जाए के बाद, वो सब चीज़ के हरय। अउ संगवारी हो, जेन ह मनाली घूमना चाहत हे ना बहुत कम खर्च में, तो ओमन आराम से 30,000 में कपल दो झन ह जा सकथे अउ घूम सकथे संगवारी हो। पैकेज वाला भी बहुत अच्छा रहिथे। ओकर बाद कहाथे, सीमा साहू कहाथे, कौन से महीने में गए थे, यह भी बताना जरूर से। तो हमन ह ना जनवरी में गए रहन, 25 जनवरी को यहाँ से फ्लाइट में हमन ह निकले रहन दिल्ली। दिल्ली में पर्सनल कार करके हमन ह गे रहे हन मनाली, वहाँ घूमे हबन। अउ शिमला के प्लान नहीं रहिस हे ओमा, सिसु वगैरह घूमबो अइसे रहिस हे, अउ हेबे ओमा तेन में, लेकिन अटल टनल ह बंद रहिस हे, तेकर नाम से हमन घूम नहीं पाएन ओती ओती। त हमन ह शिमला के प्लान करे हन, काबर कि पर्सनल गाड़ी के यही फायदा होइस संगवारी हो कि हमन ह अउ कोनो जगह जा सके हन ऐसे टाइप से। तो फिर हमन शिमला भी घूमे हवन, तो ऐसे ऐसे करके सब होइस हे संगवारी हो। तो चलो, बाकी के बात मन ला मैं हा पार्ट 4, पार्ट 5 में बताहूँ, अउ बहुत जल्द आने वाला है, या फिर ये वीडियो के पहले आ भी जाही पार्ट 4 हा। तो चलो संगवारी, ये जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।